अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाह आज बुध का दिन है और बड़ा ही बरकत दिन है। बुध के दिन जो काम किया जाता है वो पाए तक बुध तक पहुँचता है। इंशाल्लाह अल्हम्दुलिल्लाह हम यहाँ पे अब्दुल्ला शाह गाजी बाबा के कराची की मशहूर शख्सियत जो है और जिनके नाम से कराची माना जाता है, जाना जाता है, उनके मज़ार पर हाजिर के लिए आए हैं। इंशाल्लाह आपको रास्ते का व्यू भी दिखाएँगे और मज़ार के मनाजिर भी दिखाएंगे। हमारे साथ रहिएगा और इंशाल्लाह दुआ का सिलसिला भी होगा और नज़र और नियाज़ और फातिहा का सिलसिला भी होगा। इंशाल्लाह आप ये पूरा वीडियो देखेंगे तो आपको इंशाल्लाह समझ में आएगा। सलाम। किस्मत पे झूमते हैं हम हैं गदा तुम्हारे, किस्मत पे झूमते हैं। ये है शरफ हमारा अब्दुल्ला शाह गाजी, ये है शरफ हमारा अब्दुल्ला शाह गाजी। अबता हूँ मैं तुम्हारा अब्दुल्ला शाह गाजी, कीजिए करम खुदा अब्दुल्ला शाह गाजी, अब्दुल्ला शाह गाजी, अब्दुल्ला शाह गाजी। कदमों से आपके जो चश्मा उबल रहा है, कदमों से आपके जो चश्मा उबल रहा है कितना प्यारा प्यारा अब्दुल्ला शाह गाजी, है कितना प्यारा प्यारा अब्दुल्ला शाह गाजी। अबता हूँ मैं तुम्हारा अब्दुल्ला शाह गाजी, कीजिए करम खुदारा अब्दुल्ला शाह गाजी, अब्दुल्ला शाह गाजी, अब्दुल्ला शाह गाजी। दर पे तुम्हारे आके मन की मुराद पाए, दर पे तुम्हारे आके मन की मुराद पाए, जिसने तुम्हें पुकारा अब्दुल्ला शाह गाजी, जिसने तुम्हें पुकारा अब्दुल्ला शाह गाजी। अबता हूँ मैं तुम्हारा अब्दुल्ला शाह गाजी, कीजिए करम खुदारा अब्दुल्ला शाह गाजी, अब्दुल्ला शाह गाजी, अब्दुल्ला शाह गाजी। बाकी ने जो कही है ये मनकबत तुम्हारी, बाकी ने जो कही है ये मनकबत तुम्हारी, है फैज़ ये तुम्हारा अब्दुल्ला शाह गाजी, है फैज़ ये तुम्हारा अब्दुल्ला शाह गाजी। मंगता हूँ मैं तुम्हारा अब्दुल्ला शाह गाजी, कीजिए करम खुदारा अब्दुल्ला शाह गाजी, अब्दुल्ला शाह गाजी, अब्दुल्ला शाह गाजी। शहर पर करम हो ए वालिए कराची, इस शहर पर करम हो, ये शहर है तुम्हारा अब्दुल्ला शाह गाजी, ये शहर है तुम्हारा अब्दुल्ला शाह गाजी। अबता हूँ मैं तुम्हारा अब्दुल्ला शाह गाजी, कीजिए करम खुदारा अब्दुल्ला शाह गाजी, अब्दुल्ला शाह गाजी, अब्दुल्ला शाह गाजी। हम हैं गदा तुम्हारे किस्मत पे झूमते हैं, हम हैं गदा तुम्हारे किस्मत पे झूमते हैं, ये है शरफ हमारा अब्दुल्ला शाह गाजी, ये है शरफ हमारा। 7 सितंबर 1974 के आइन में करारदाद पाकिस्तान में एक बहुत बड़ा काम हुआ था, कादियानियों को काफ़ी करार दिया गया था और इससे
بڑا کام جو کیا تھا یہ علامہ شاہ احمد نورانی صاحب نے کیا تھا، تو آئیے ان کو بتا دیں۔ چشمہ ابل رہا ہے، ہے کتنا پیارا پیارا عبداللہ شاہ غازی، ہے کتنا پیارا پیارا عبداللہ شاہ غازی۔ مانگتا ہوں میں تمہارا عبداللہ شاہ غازی، کیجیے کرم خدا را عبداللہ شاہ غازی، عبداللہ شاہ غازی، عبداللہ شاہ غازی۔ در پہ تمہارے آ کے من کی مراد پائے، در پہ تمہارے آ کے من کی مراد پائے، جس نے تمہیں پکارا عبداللہ شاہ غازی، جس نے تمہیں پکارا عبداللہ شاہ غازی۔ مانگتا ہوں میں تمہارا عبداللہ شاہ غازی، کیجیے کرم خدا را عبداللہ شاہ غازی، عبداللہ شاہ غازی، عبداللہ شاہ غازی۔ باقی نے جو کہی ہے یہ منقبت تمہاری، باقی نے جو کہی ہے یہ منقبت تمہاری، ہے فیض یہ تمہارا عبداللہ شاہ غازی، ہے فیض یہ تمہارا عبداللہ شاہ غازی۔ مانگتا ہوں میں تمہارا عبداللہ شاہ غازی، کیجیے کرم خدا را عبداللہ شاہ غازی، عبداللہ شاہ غازی، عبداللہ شاہ غازی۔ چشمہ ابل رہا ہے، قدموں سے آپ کے جو چشمہ ابل رہا ہے، ہے کتنا پیارا پیارا عبداللہ شاہ غازی، ہے کتنا پیارا پیارا عبداللہ شاہ غازی۔ مانگتا ہوں میں تمہارا عبداللہ شاہ غازی، کیجیے کرم خدا را عبداللہ شاہ غازی، عبداللہ شاہ غازی، عبداللہ شاہ غازی۔ در پہ تمہارے آ کے من کی مراد پائے، در پہ تمہارے آ کے من کی مراد پائے، جس نے تمہیں پکارا عبداللہ شاہ غازی، جس نے تمہیں پکارا عبداللہ شاہ غازی۔ مانگتا ہوں میں تمہارا عبداللہ شاہ غازی، کیجیے کرم خدا را عبداللہ شاہ غازی، عبداللہ شاہ غازی، عبداللہ شاہ غازی۔ باقی نے جو کہی ہے یہ منقبت تمہاری، باقی